न्यू ग्लैंको कर चा बागान में आइज हमरे है। गले कल एक ठो हमरे मन के कोनो संवाद माध्यम से सुने के मिला कि न्यू ग्लैंको का रास्ता नहीं हुई के। तो हमरे मन आज खोज पड़ताल करते हुए न्यू ग्लैंको कर मेन रोड जे है, जे माल ओवरब्रिज से जे न्यू ग्लैंको पूरा फैक्ट्री तक जाएला, इस रास्ता के चलते आज मैं गुजरो तो यहाँ देखो तो पूरा पक्का रास्ता हमरे मन के बनाए रही। हमरे मन वादा कर रही कि रास्ता के बनाए दो। तो हमरे गाँव वाला से कुछ बातचीत करत हूँ। सबके जय जोहार, जय जोहार। तो ये रास्ता बनला तोरे खुशी है? बहुत खुशी। हम ये आगे नहीं बैठ रहे लेकिन कुमुड़ घर भीतर भात भात के में पूरा बैठ जाते, खाली बिस्किट सब बैठ जाते। लेकिन हमें बहुत सुविधा लाला। हमें के कच्चा धूल धुला के खाई एकदम नामुमकिन नहीं लगा। माने खुशी है, खुशी है। अच्छा, आगे धुला होता, धुला के भी खाई पड़त रहे। तो एक ठो बात तू उस न्यूज चैनल में कहला कि न्यू ग्लैंको में रास्ता ना के कोनो जगह ना के, इठो का बात का गलत है। तो एखन बन चुक लगता, बन लगे और शायद कोन आदमी के भाषण मारले तो हमें भी कहे नहीं सकेला, लेकिन हम तो बन लगा बहुत खुशी है। हमारे बड़ बन लगा बहुत खुशी है। तो ये दफे न्यू ग्लैंको से क्या तो जे जे सरकार का जो टीएमसी पार्टी के कैंडिडेट बना है ओमन के जितवावा तो? हां एकदम पक्का जितवा, जितवा का नहीं जितवा। हमके खुशी है रास्ता हमें के बनला के एकदम बहुत खुशी है। हमें कितना ऐसा लागत रही कि दूल्हे की भी पानी संगे संगे पिए पड़ता है। नहीं, एक तो बात मैं व्यूअर्स मन के भी कहना, कुछ कुछ जगह में कुछ काम मन थोड़ा सा नहीं हुए, समय देवा हमरे के, समय तो लगे। हाँ, कुछ समय देवा, वक्त देवा हमरे कर दो। जैसे हमरे भी नहीं इस रास्ता का लगे हमरे मैं मीटिंग करे का से घड़ी मैं बातचीत करे से घड़ी में मैं कह रहा कि मैं टाइम देवा हमरे मन कर दो। काले बड़का परिवार रहे परेशानी आवेला। आज देखला इतना सुंदर रास्ता के हमरे बनाए दी और भी रास्ता बन के बना, गांव घर के सीसी रोड बन के भी हमरे कर दो, बहुत सारा सुविधा बन के कर दो। तो तोरे मन इस रास्ता से खुश आ, बहुत खुशी। कुछ काम बाइक है से काम के भी एक बार आशीर्वाद देवा, वोट दे के हमरे के विजय बना, हमारे कैंडिडेट बन के हमरे वो काम के भी कर दो। ठीक है। अच्छा, हमारे साथ में एक पढ़ल लिखल कॉलेज में पढ़ल से बहन का नाम तो जेनिका मीन जे, ऊपर से भी हमरे एक भी बात करब। अच्छा बाबू, तो के student credit card के बारे में मालूम है तो के? नहीं मालूम है, मगर तो के student credit card कर आवता में आवेल तो के हायर एजुकेशन माने एकेडमिक एजुकेशन directly तो student credit card के अप्लाई करबे तो निश्चय ते कन्याश्री पाले में। हां, 2017 लगभग 2017। अच्छा, तो कन्याश्री कर पैसा 2017 में जब ते पाले 25,000 रुपया तो कैसा लागलक पहला तो? बहुत खुशी लगलक, नहीं मिल रहलक ने पहले कभी, माने नहीं लागलक ई सब अचानक से का बात होलक 25,000 पाई गेले लागलक। एक तो ऐसा सुने के मिल रहे कि मोदी 15 लाख रुपया देबो के रे काला धन आवी हले, का केको मिले? नहीं, उकर से कुछ नहीं मिले, कुछ नहीं मिले। वो 5,000 रुपया भी हमें केको नहीं मिललक, मोर मां के भी नहीं मिललक ना मोको नहीं मिललक। तो कहे जाल से overall you are satisfied in the Mamata Banerjee development work. He is the love in people in West Bengal. You also in beneficiary in New Glango Tea Garden. You are having read in which class? Third year. Third year you read? Okay. We are so today blessed in given to some project in Kanyashree. Here the beneficiary is have a 25,000 rupees. She absolutely happy. So miracles amazing feeling. So तो आज हमरे बातचीत करके हमरे के ऐसा लागत है कि एक तो शिक्षित मन से मिल के जब बातचीत करी हला हमरे के लागल कि नहीं सच में ममता बनर्जी अपन लगिन के। अर्थात लक्ष्मी भंडार भी पावत से नहीं, एखन मोर तो 25 साल नहीं पुई नहीं पुई गए। अच्छा ठीक है, लक्ष्मी भंडार भी तो पावे और साथ में student credit card के भी करबे। पता मुके ऑनलाइन में सर्च करबे एखन गूगल में बैठ के मोबाइल में लक्की तोर student credit card के ऊपर से तो बैंक से लोन लेवे, गवर्नमेंट बैंक के पैसा के। ठीक है, एखन तो मैं इग्नू से कॉलेज करो। हां पावे, हां पावे। ते तो सबके जोहार, जय जोहार। Thank you sir.